पहला कदम का है? चाहे आप सीरियल बनाओ, चाहे वेब सीरीज बनाओ, चाहे पारदर्शिता के रूप में आप मन कैसे अपडेट दो? छत्तीसगढ़ की इंडस्ट्री कैसे आगे बढ़ सके? छत्तीसगढ़ी फिल्म को राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय पहचान दिलाने के लिए क्या कदम है? आपके क्वेश्चन में मजा आते हैं। छॉलीवुड इंडस्ट्री सिर्फ काम की इंडस्ट्री है कि नाम की इंडस्ट्री है? अभी हमन के जितना भी प्रोड्यूसर है, मन संग रहिबो। फिल्मकार मन ला सिर्फ सपोर्ट मिलही या नेता मन ला क्रेडिट? हर हफ्ता छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होथे, ओकर लिए आप मन के का योजना है? अच्छा बात है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पहचान के मोहताज नहीं है संगवारी हो। जय जोहार। जी, हमार छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला, गतिविधि ला आगे बढ़ाए बर आप मन के सबसे पहली प्राथमिकता, पहला कदम का है? सबसे पहली बात तो छत्तीसगढ़ी फिल्म विकास निगम जो बने हैं, भारतीय जनता पार्टी के द्वारा हमर मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी बनाए हैं, जेकर लिए मैं ओला बहुत दिल से आभार व्यक्त करत हूँ कि वो मोला सोचिस कि एला मैं संभाल पाऊँ और मोर ऊपर विश्वास करे, जेकर लिए मैं अपन पूरा पार्टी ला, पूरा संगठन ला मैं धन्यवाद देत हूँ कि फिल्म विकास निगम बना है। और एला एकर खातिर बना है कि छत्तीसगढ़ी जो फिल्म इंडस्ट्री है, वो कैसे ढंग से और एमे आगे बढ़ सकथे, ओमे के लोगन ला कतना फायदा मिल सकत है, चाहे वो प्रोड्यूसर हो, डायरेक्टर हो, टेक्नीशियन हो, चाहे कोई भी हो, हमर जो छत्तीसगढ़ी फिल्म से जुड़े हुए हैं, ओला जितना ज़्यादा हम बेनिफिट दे सकन, ओकर लिए ये निगम ला बनाए। राज्य के युवा कलाकारों के लिए फिल्म मेकर्स को प्रशिक्षण को अवसर देने का क्या? अभी का है, फिल्म विकास निगम बने हे, एकर हमर एक यूनिट है, वो पूरा बन के ही। अभी हमन के जितना भी प्रोड्यूसर है, मन संग रहिबो। ये जो, हालांकि मैं बनी जरूर हूँ, बट ये मोर अकेला के कभी फैसला नहीं है। जब भी मैं इंटरव्यू देत हूँ, ये बात अवश्य कर लूँ कि मैं सबके राय लूँ, सबके मशवरा लूँ, हम सब कोई बैठबो, हमर से कितना ज़्यादा छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के परंपरा और छत्तीसगढ़ के इंडस्ट्री कैसे आगे बढ़ सके, ये मोर मूल उद्देश्य है। एमे ऐसे कोई नहीं है कि एमे वो आगे बढ़ही, ये नहीं बढ़ही, ये का होही, वो नहीं है। सब जितना हमर इंडस्ट्री से लेके, जमीन से लेके ऊपर तक के कलाकार ला का बेनिफिट हम दे सकथन, एकर लिए फिल्म विकास निगम बनाए हैं। छत्तीसगढ़ के जनता के लिए पारदर्शिता के रूप में आप मन कैसे अपडेट दुहू? छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के बारे में कहत हूँ। जनता के लिए। जनता के का है, जनता जैसे रखे है वैसे हम हन। हम जननेता के साथ साथ हम एक कलाकार भी हैं और जो जनता ला जिस टाइप से गीत और संगीत चाहिए, कलाकार के रूप में देथन, समाज सेवा के रूप में, जनता चाहथे कि हम ओकर जो, मतलब जो मदद करना है, बिहाव में होथे, कोई पढ़ाई लिखाई में, तो एक जनप्रतिनिधि के रूप में भी हम काम करथन। हर जनता के अलग भाव है, लेकिन जो प्रतिनिधि कौन से रूप में आप ओला चुने हो, का वो राजनेता है, का वो एक कलाकार है, का वो एक समाज सेवक है, कि का वो कौन है, तो ओकर हिसाब से जनता ला हम बेनिफिट देबो। क्या सरकार नई फिल्म पॉलिसी या सब्सिडी सिस्टम लाने पर काम कर रही है? बिल्कुल, अभी तो बने है सब्सिडी, तो सबसे पहले हमर प्राथमिकता है। मैं बात ला अभी लगातार बोलत हूँ कि जो भी छत्तीसगढ़ी में, चाहे आप सीरियल बनाओ, चाहे वेब सीरीज बनाओ, चाहे आप बड़े पर्दा में पिक्चर बनाओ, चाहे छोटे पर्दा में पिक्चर बनाओ, अगर छत्तीसगढ़ में 50%, 75% आप शूटिंग करके दे दो, छत्तीसगढ़ के कलाकार ला आप लेके चलत हो और छत्तीसगढ़ के जितना भी हमर स्थल है जहाँ पे आप शूटिंग करो, तो वहाँ पे आप लोग पूर्णतः सब्सिडी मिलना तय है। एकरे लिए ही फिल्म विकास निगम बने। और दूसर अच्छा बात ये है कि पहली थोड़ा बहुत चार्ज लगे, जैसे मुक्तांगन हो गए, चाहे भोरमदेव हो गए, चाहे आप जलप्रपात में जाओ, कुछ वहाँ पे शुल्क लिए जाते हैं। मैं आपके चैनल के माध्यम से बताना चाहता हूँ कि मोर बने के बाद वहाँ 1 रुपये के शुल्क आप ला दे बर नहीं लगे। आप शूटिंग में वहाँ पे जाओ और बिल्कुल आप वहाँ पे शूटिंग करो। अगर आपके इच्छा है कि का देथो वो नहीं, लेकिन आप ला कोई प्रेशर नहीं कि आप ला शुल्क देना अनिवार्य है। ये सबसे बढ़िया बात होइस हे अभी। छत्तीसगढ़ी फिल्म को राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय पहचान दिलाने के लिए क्या कदम है? अभी छत्तीसगढ़ी फिल्म के सबसे बड़े पिक्चर भूलन the match तो अंतर्राष्ट्रीय पिक्चर बन ही चुके हैं, हाँ। है ना? ओकर बाद छइयां भुइयां ले लो, झन भूलो माँ बाप है। सतीश जैन एक ऐसे व्यक्ति है जो छत्तीसगढ़ के नाम ला पूरा भारत में और पूरा विश्व में बोले जा सकत है कि इंडस्ट्री की एक नया पहचान बनी। छत्तीसगढ़ में अभी जो मूवी बनत है, वो बहुत ही अच्छा ढंग से लोगन बनात हे। मूवी के तादाद भी बढ़ गई है। कल वो एक क्वेश्चन आए रहिस मोर पास कि बहुत सारा फिल्म फ्लॉप होत हे, तो कोई व्यक्ति ये नहीं चाहे कि मोर पिक्चर फ्लॉप हो जाए। हर आदमी चाहथे कि मैं अगर एमा पैसा लगात हूँ, तो पैसा मोर कर वापिस आना चाहिए। तो छत्तीसगढ़ ला आप इतना अच्छा प्रेजेंट करत हो, एक से एक डायरेक्टर है, एक से एक प्रोड्यूसर है, तो अंतर्राष्ट्रीय लेवल पे तो भूलन the match चल ही दे है। अभी हमार फिल्म इंडस्ट्री में भी ये बात, जो फिल्म विकास निगम बने है, ओमे भी है कि अच्छा पिक्चर के ओमे ही लगाए जाही, 3 दिवसीय जो जनता वो पिक्चर ला देखे और ओकर माध्यम से ओला राष्ट्रीय से अंतर्राष्ट्रीय लेवल तक कैसे ले जा सकन, एला हमर यूनिट तय भी करी, तो वो लेवल के पिक्चर अभी बना। फिल्म सिटी या शूटिंग लोकेशन डेवलपमेंट को लेकर क्या राय है आपकी? योजना क्या है? देखो, फिल्म सिटी के में आपके क्वेश्चन में मजा आते हैं। तो एकर हमर एक यूनिट बने और बहुत बड़े लेवल पे है। नया रायपुर में एकर जगह चयनित भी हो गए, क्योंकि सरकार ओमे काम मदद करी, बाहर से लोग वहाँ पे इन्वेस्टर भी आही कि फिल्म इंडस्ट्री, क्योंकि क्या है, फिल्म सिटी छोटे मोटे लागत के नहीं हो, बहुत बड़े लागत के। टूरिज्म में है ये, हाँ, ये जो है हमर फिल्म सिटी है, वो टूरिज्म में है। तो मैं ओकर सदस्य मैं भी हूँ। वहाँ जो भी राय होही, जो भी बाहर के लोग आही, एमे हमर सीएम साहब भी बैठी, हमर इंडस्ट्री के लोग बैठी, हमर मुंबई से भी जो बहुत बड़े बड़े उद्योगपति ओमन भी बैठी। तो एकर एक बहुत विस्तार रूप से बैठक होही, ओकर बाद फिर फिल्म सिटी के निर्माण होही। छालीवुड इंडस्ट्री सिर्फ काम की इंडस्ट्री है कि नाम की इंडस्ट्री है? काम के है भाई साहब, नाम के तो बोलो मत। छालीवुड बोलो तो हमला अलग गर्व होथे कि छालीवुड है। जैसे बॉलीवुड है, हॉलीवुड है, वैसी छालीवुड भी है। छालीवुड है तो लाखों लोगन ला काम मिलत है। आज आप बताओ, हम बताथन कि हमारे फिल्म के हीरोइन है, ये हमारे हीरो है, ये हमारा अंतर्राष्ट्रीय फिल्म है, ये हमारे सतीश जैन है, ये हमारे मनु दादा हैं, ये हमारे ऐसे बड़े बड़े कलाकार के नाम हम बोलथन। कैसे बोल पाथन? छालीवुड है तब। आज छालीवुड से ते बड़ हमर अनुज जी ला टिकट मिल गए। तो अनुज के नाम छालीवुड से, ओकर बाद फिर अनुज ला टिकट मिले। तो छालीवुड सिर्फ नाम के नहीं, काम के भी। अच्छा, फिल्मकार मन ला सिर्फ सपोर्ट मिलही या नेता मन ला क्रेडिट? नहीं, बिल्कुल नहीं। तो फिल्म के लिए बने हैं, हर प्रकार के बोर्ड जैसे बने वैसे हमर फिल्म विकास, भाई नामे जब फिल्म विकास है, तो फिल्म के विकास होना तय है, एमे कोई क्वेश्चन नहीं हो सकता। बस अतके है, छत्तीसगढ़ महतारी कोरा में हम जन्मे हैं, छत्तीसगढ़ की भाखा ला हमला महत्व देना चाहिए, ये हमर जन्मसिद्ध अधिकार है। बाकी अब कौन का बोलथे, का है, काकरो घर घर नहीं जा सकन, 1.25 करोड़ जनता है मेरे भाई। बस अच्छा काम आप करते रहो, अच्छा नाम कमाते रहो। आप क्या अच्छा कर सकते हो, ये हमारे लिए सबसे बड़े बात है। वो सामने वाला का करी, हम लोग कोई मतलब नहीं है। आप अपन काम में इतना व्यस्त हो जाओ और अपन जो दायित्व आप ला मिले है, ओमे इतना ज़्यादा लीन हो जाओ कि वो बाकी का करत है, मतलब नहीं है। तो ओमे मोला लगथे कि हाँ, दिखाई दी कि आपको जो चीज़ मिले है, वो बिल्कुल तय है। हर हफ्ता छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होथे, ओकर लिए आप मन के का योजना है? अच्छा बात है, बट ये हिट होना चाहिए। मोरे कहना है, सब ला टाइम मिलना चाहिए कि चलो पिक्चर बनथे तो सब एक हो जाओ और एक दूसरे से बात करके, भाई 15 दिन पहले मोर पिक्चर लगे, फिर 15 दिन से अगर एक भाईचारा के रूप में अगर आ जाए तो सबो टाकीज भी लोगन ला मिल जाही, पब्लिक ला देखे के भी उतना टाइमिंग मिल जाही। अच्छा एक स्टोरी के रूप में आप पिक्चर ला बनाओ, झगड़ा लड़ाई ना होना चाहिए। मोर उद्देश्य यही रथे। मोला जब भी कोई क्वेश्चन करथे तो मैं ही बोलता हूँ, लड़ाई झगड़ा मत करो, 4 दिन की जिंदगी भाई, आज तोर पिक्चर है, कल ओकर है, कल परसों, कब काकर हिट हो जाही, काकर फ्लॉप हो जाही, ये नहीं। बस ये है कि छत्तीसगढ़ के फिल्म ला सब ला मया दे के ऊपर करना है, छत्तीसगढ़ के कलाकार ला सब ला मया दे के ऊपर उत्साहवर्धन करना है, ताकि लोग अच्छा से अच्छा मूवी बना सके और छत्तीसगढ़ के नाम पूरा भारत में लहराना चाहिए। आप मन करा फिल्म के ऑफर आही तो कैसे स्टोरी में आप मन साइन करना पसंद करो? वाह वाह, यही ऑफर कर दे। ऐसे कुछ नहीं है, मैं देख के अपन हिसाब से मोर कर अब का ऑफर आही, आज मैं तो जतका वक्त मोर मिलथे काम के तो मैं करथूँ, और मूवी वगैरह के भी आथे भी तो मोला कई बार समय नहीं रहे तो नहीं करूँ, इतना कोई मोला क्राइटेरिया नहीं बंधे कि मैं इस स्टोरी पे काम करूँगी, मोला एज करना, नहीं नहीं नहीं, बस ये है कि काम मिली तो मैं बिल्कुल काम करूँगी। तो ये रहिस हे संगवारी हो आज के गोठ बात, आगे के प्रक्रिया जो गतिविधि हे ओकर बारे में हमन आप मन ला बताबो, अपडेट तो देते रहिबो। अभी तो हाल ही में पदभार ला संभालत हे और छत्तीसगढ़ी बोलव चाहे हिंदी बोलव, लेकिन अपन मूल भाषा ला कभू झन भूलव। तो आप मन चैनल में नया हा तो चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। वो दे अभी लाइक नहीं करे कि तो कोई तरीका है भीख मांगने का? बड़ा अच्छा बोले के कर तरीका है। मैं तो पहली बार मिले हूँ, सबो संगवारी मन से मैं निवेदन करत हूँ, ऐसन जो लइका मन मेहनत करत हे, और मैं आप ला एकर मेहनत ला बतात हूँ। आज दू बार तीन बार आए हन कहत हे घर में, मैं नहीं रहे हूँ, मैं बाहर गे रहे हूँ। तो जो मेहनतकश बच्चा है, मतलब हम सब ला सपोर्ट करना है। ये चैनल ला आप बहुत ज़्यादा सपोर्ट करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, जतका है बेल आइकॉन बटन सब दबाओ, और ये लइका मन ला इसने मया अउ रहा रहा बताए बर तो भुला गए होगा, मोर चैनल ला तो आप मन जानत हव। अब भैया हो छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के गतिविधि ला संभालत हे, तो आप मन ला तो चाहिए अपडेट लगातार। तो बताहू आप मन के अपडेट ज्यादातर कामा देखे बर? नवा नवा भी चैनल खोले हूँ मोना सिंह के नाम से। अभी दो गाना में रिलीज करे हवन और तीसरा गाना अभी आने वाला है। तो मैं चाहता हूँ कि मोरो चैनल ला मन मया दुलार दो बस। हाँ, तो मया दुलार दो संगवारी हो, आगे आप ही मन कलाकार बनने वाला हो, जेकर सपोर्ट आप मन ला भरपूर मिलने वाला है। जय जोहार।